ससुर जी, साला, साला मार। ए, ससुर जी। पता नहीं, साला मार। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। अबे, अबे ससुर जी, अबे, खोल नहीं तो दरवाजा टूट दे, साला टूट दे। जी? ससुर जी, खोल बे। कौन साले रे? खोल बे। दादा। ए। पाँव लागों ससुर जी। अरे साले, सास ससुराल में आए तो कम से कम दारू मंद माहौल में मत पीते। दारू पी के आज साला मोर इज्जत ला खराब कर। हैं? मैं पीथों, खुलेआम पीथों, खुलेआम। खुलेआम पीथस। रोज रोज दारू पियथस, अब पी पी के आथस, मस्ती मारथस, कुकरा खाथस, तो शरम नहीं आए? और तोर बेटी हे, तोर बेटी वो सारी खून पिया। और वो दिमाग को खा देथे। और बेटी के हाथ देख के तोला पछतात हँव रे मैं, समझे ना? ए ससुर जी, तोर बेटी के हाथ नहीं देखते। बाप लबरा ह मर गे। मोर बेटा हा एक कन दारू नहीं पियों, एक कन दारू नहीं पियों कहिके कहिस। ठीक तो कहिस। अच्छा, ठीक कहिस। अरे मैं थोकन दारू नहीं पियों, मैं थोकन नहीं पियों। अरे पीथों, या तो बाटल पीथों, या तो केवल पीथों। अरे मुझे नहीं पाया तो ऐसे परेशान भी नहीं आता। तो बेटा टिप्पा भर दे वो खा। हे भगवान, मैं कइसे दमांद पा गे रे? मोर बेटी के करम फूट गे रे। शुक्र मना इसने कि गांजा छूट गे मोर। ये तो साले बजरी मार रहे हैं। मैं नहीं आता, बाहर नहीं आता। मत आ मेरे घर। तेरे घर नहीं आएगा हम।